बताओ एक और बहन चौदह जितना के हम एसी कूलर के हवा नहीं खात से ज्यादा तो एक और बहन चौदह हम बिजली के बिल भर देता। बताओ आज इनकरा के ना फेर देनी तो चलो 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 चढ़ जा अरे अरे चढ़ अरे बाप रे बाप गिर गई दादा। अरे बाप रे बाप अरे दौड़ बबू रे जल्दी उठाओ सरे दादा। अरे बाप हो बाप गोर बुझाता टूट गल का दूरे दादा। बबू चल है पल्ला दबा ए धर पंखा धर तो बबू तनी धाका तनी मार दो बबू धाका मारस तो चढ़ जाए प ए काका कूलर पंखा लेके कहां जाता रहो? अरे बबू एकरा के बेचे ले जातो नहीं हो। बेचे? अरे काका अभी तो नया बा हो। नए बबू ई तो से हवा मारे ले कर बहन के तो कि 12 बजे रात के हमर बूझो की धोती उधिया देले किलाहू तो बड़ा मौगा कंपनी के। अरे काका चिपकत कर लार बरो एकरा कहे के मतलब कि उषा कंपनी के स्टीलिंग हिया। अच्छा ऐसे तार धोतिया 12 बजे रात के आगा सूर्या देवेले इहे कोनो पुलिंग कंपनी के रहित नु तो पीछे से 9 बजे रात के उलट पुलट दी। हां तोर बहन चोदर रहल बहुत ही गंदा बात करता रे सर भागो लोग ना तो मारे में के पंखा के बेट से की गाने के नस फाट जाई। हटो सर हटो मारे बहन चोदर मौ गई बतियलो लोगिन तो। अरे साला काकवा के दहेजुआ सामान हो सब ब्रांडेड मिल रहा है ई कहां बेची ले जाता रुको ना कुछ दाम कम को के हम ही ले लेता। ए काका रुको का हो का ले जाता रे काका का तारा आंखिया में लाण धसल बा लौकत नहीं के का ले जाता नी कुछ कहता का काका आज ले तहर दो गलो ना गोई का ले जाता रे काका तारा बाप के गान ले जाता नी मारे खाती। दुनिया में बहुत लोग देखनी बाकी तारा खानी दो गला पहली बार देखता नहीं काका। हाँ तोर बहन चोदह सरऊ के बेटा लोगिन तोहन लोग के पंखा के डंटी तोहन लोग के गान में धस देम ए काका घोप हाँ तोर बहन चोदह रे जा लोगिन सरऊ अगर कुंवर जी के घर के ना रहत लोगिन तो यही सड़क पर तोहन लोग के सुता के गान मरती हो। का बोल के का भाई भइल कला एकदम छुटा रे साला कम छुटा बताओ एक और बहन चोदह हमरा से आके ठिठोरी करत तारा से सारा वासन। अरे काका उ दोगला हइले हुआ ससरवा। अरे काका कहां ठेंगा ले जीवो कुछ दाम कम को के हमरे के दे दो। हां तो देना तो 5000 रुपया 5000 ने के 4000 लेबो 4000 में तो हम अपन पकाल का झाट नोच के ना देम तोहन लोग। फिर काका दोगला तेगला वाला बात करत रहे 4000 ला दे दो। काका कह दिले बता लिए 4000 दी सामान हमनी के अब। अच्छा ठीक बा सर वाले जसो ले जो ले जो एहू ले जातो नहीं का बारी में बेचे सर उ लोग के 4000 में ठास दे हनी। ए फूलमती अरे कहां बारू हो एने आवा एने ठास के आइल बनी एक जना के। अरे बाप रे बाप दू जना के ठेस दनी कूलर पंखा बेच दनी 4000 में हइलो 4000 रुपया धो दियो ठीक बा। आय हाय जमा करे 2000 के साड़ी किने 2000 धो दे। हाँ तोर बहन चोदरे मार भोसड़ी के हाथ में लार पलना तले गार में डाले भइल बा तार बहन चोदा हो बताओ सब जमीन पर पड़दार केस लद देल बारो सो ओमे एकर बहन चोदा दुनिया के रुपया लागता आ इकर बहन चोदा के 2000 के साड़ी किने भइल बा मार लात के भोसड़ डांडे टेढ़ कर देम तू साला इतना ना गर्मी पड़ता कि लार में दिन आए हो जाता। अरे साला लाइन तो आ गइल बा चलो कूलर पंखा के आगे हवा खाए दो लार के दिन आए भगाए दो। अरे बाप रे मैं कूलर पंखा का भरे ससुरु के नाती कूलर पंखा के हवा खई है ओदे टाटी में खोसल बा बेना ओहे जाके तनी डोला के सूतो। बाप रे बाप हमर दिन आए को ठीक हो दादा बोरी दोगला बाप बा। काजी टुनटुन बाबू बोलिए लइकवा के खेत बाड़ी बावे। ए महाराज हई देखी ना हई लोकत हो गाछ हो हां हां पोल हां सब जोन बात तो सब यही लोग के पड़ेला यही लोग के पहले तो 76 गो डरेरी काहे में बा महाराज। ए महाराज पानी जमावे खातिर नहीं लौकत हई। अच्छा मैं महाराज खानदानी हूं सब पुराना का सेटिंग कराई चली तो चले के पहले लड़का देख लिया देखाओ चली ना। अरे भुटेली बाबू कौन अरे कुकुरसी यार अरे हम टुनटुन बाबू। अच्छा टुनटुन बाबू बाप रे बाप बड़ा दिन 1500 लोग से भइल बा ई के हो लइका के बाबूजी हैं कानू प्रणाम आई ना बैठी
पर ना चल जाई ए तू जाना ए लार कुर्सी कते झगड़ा कइले बा लोगन धनाट के नु घर में ले आइल बानी ओइ देखत लोगन 4 किता मरई के मकान बा आ 16 गो बेरी ऑर्डिनरी बुझता लोगन ता लोगन ए बैठत का लार बानी हित पाहुन लो आइल बालो दुआर पर पानियो नाश्ता तो मंगाई अच्छा मंगाओ तनी ए बबुओ एक छैटी बिस्कुट लियाओ तो हम के आ एक लबड़ी पानी। ए महाराज चिउकत का बानी पुरानका धनी खलो अच्छा छैटिए में आई भर छैटी बिस्कुट जितना मन उतना खाई लोगी ना। अच्छा ठीक प्लेट में कौन आई बाप रे बाप एक छोटी बिस्कुट आवता आधा छोटी तो हम ही खाएम लार से पेट झोड़ी तो झोड़ी का कहल जा आज ई सब ठीक ठाक बानू। हां सब ठीक बा धान उन के रोपनी हो गई ना ना नइखे भइल रोपवा देबा का सरौ तू नहीं आइल बारे लइका देखे इनके रे चिंता धइले बाकी धान गहूं बुआइल कि ना बुआइल। ए महाराज चुपचाप रही ना यहाँ का बेटी के बाप है यहाँ का सब चीज पूछे दी यहाँ के। हाँ बात बिल्कुल सही कहतनी टुनटुन बाबू बेटी के बाप के ही फर्ज बनता पूछे के। हां बात तो सही बा इहो पूछलो गैरा वाला खेतवा के मकई में खाद डालाइल बा कि नइखे डालाई। ए महाराज रउआ लोगिन खाद बिया के बात कहते ले बाबू रख रे करी लोगी नाश्ता करी लोगी। ए महाराज चौकत का भाई लोगी नाश्ता कर लोगी ना टुनटुन बाबू रउआ है नहीं आई तो करी नाश्ता करी लोगी है नहीं आई रउआ काहो नहर सिंह ई जगह बा बेटी के शादी करे लायक का कहले बारो अगुआ तो लिया के बुझाता फसावता बहन चो काहो टुनटुन बाबू ई बहन चो तो कंजर तारा कहां से भेंटा गइल हसहु। ए लार इतना बार होला ना बियाह शादी में हाला गुली बाग मर्दावा तू नहीं अरे बहन चो सन के घर में शादी करे लायक बा बड़ी भांज से धोली आइल बनी। अच्छा ए टुनटुन बाबू हेने आई ना का ओने साई पूछ कइले बानी महाराज कुछ बतियाई चलो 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 बोला तन से आओ जे चल के तनी चुप रही हो चुप रह हम बेटा के बाप हई तो ना ना त हाला करो आ जान जन से कि गोलवटिया हवनु त बियाह ना लार करियन सो हां तोर बहुत ठीक बा चल चुपचाप रह हम चलो ठीक बा चली चल हां बोली लोगन ए बोली से कलार नाश्ता हटाई लइका बोलाई हां बोलाई बेरा हेने से हेने गइल ठीक बोलाओ तनी। ए बबुआ बंटी अरे हेने आवा हेने प्रणाम खुश रह बबुआ तनी घूंघट हटाव तो कहो लइकवा के मुंह पर फूला वाला हो का मैं महाराज फेर रवि लगइले बा मिलइले नइखे हई मुंह में लार लगा के चलइल हो हैं का कहल जाओ देखी लोगी हाँ टुनटुन बाबू रौरा ठीक कहतनी आई बैठी यारे लवली हो हाँ आई बैठी इनका लौकता बताई लोगिन महाराज हमरा लइका में रउआ लोगिन कौन पॉइंट निकाल देता नी लोगिन रौरा चुपचाप रही हो। अच्छा आ रौरा लोगी के जौन लइका से सवाल जवाब पूछे के बाद पूछी लोगी। हां पूछी कोनो हम अपना लइका के कोदो दे के पढ़ावले बानी पूरा कोई लड़ी के कमाई हम अपना लइका के पढ़ाई में झोंक देले बानी। हां ठीक कहतनी हम अभी पूछत है। हां पूछी बबुआ तार का नाम हो। बाबूजी पूजा करे जाले मंदिर में हम उनके पीछे पीछे बजावे जानी घंटी हमरे नाम है बंटी। नाम तो बढ़िया बा का करेला बबुआ सोहिलपट्टी बाजार में मंगल बिया पे संचर के सब्जी बेचेनी। ए चिउकत का बानी महाराज करी नौकरी सरकारी आना तो बेची तरकारी। हाँ बात तो सही बा सबसे ज्यादा तो पैसा यही में बा तब ठीक बा तो देख लो। ए महाराज तरकारिये बेच के तो सोचता नहीं हम रइया के 2 ताला करवा दी। ठीक बा रौरा 2 ताला ना एकरा के 3 ताला ढलवा ली पहले ई बताई लइका के रौरा मांग का बा। 2 लाख रुपया आ लइका के सुते खातिर पलंग आ हमरा के बैठे खातिर सोफा चाहिए। सुनी अगर वो श्रद्धा बा तो फ्रिज कूलर वॉशिंग मशीन टीवी सब चीज अपना लड़की खातिर वो दे सकतानी एकदम दियाई। ना टुनटुन बाबू ई सारा सर रउआ नाजायज करतानी। अगर एसी कूलर फ्रिज हमारा बेटा के दिवाए तो हम अपना बेटा के शादी यहाँ के लड़की से ना करे। काहे ना करे जी। अरे महाराज घर में सरकार सरवा डिजिटल मीटर लगा देले बा ओकर रिचार्ज करत एकर बहन सेमर तक के खेत बेचा गइल। हमारा दहेज में मिलल कूलर पंखा तो एकर बहन ले जाके आज बेचैनी हो। यही सब के चलते हम एसी कूलर फ्रिज के डिमांड नहीं करत। काजी टुनटुन बाबू अगर हम एसी कूलर नहीं दे तो हमार बेटी तो करिया हो जाई। ना हम बात करता ही करी बात करी सब दिया करी। देखी भुटेली बाबू पुरनका जमाना के छोड़ी आ नयका जमाना के लड़की जौन बाड़ी सो अच्छा। बिना एसी या बिना कूलर के रहबे ना करियो।
रहे तो हम बियाह ना करम रउआ लोग जाई। रौरा कहे के मतलब जे अपना लड़किया के हम कुछ ना दी। ए महाराज हम डाले है ए खातिर बा बोलावनी हां। टुनटुन बाबू देख ली, टुनटुन बाबू रउआ से दोस्ती खराब हो जाई, मारम लवनी तक का बात फाट जाई। ए बुढ़ाट के चलते आज हमार शादी ना भइल। 40 साल उम्र हो गइल आज ले हमारे हेंगे बानी। जा सरौनी कामा बाप पर तू लात छोड़ दल ना तारा के शाम के सोर खानी कुआं रख देनी तो तू कहियो कि का कल है भूटेली सिंह। हाय बाप जानता नहीं टुनटुन बाबू, बाप बा नांगा माई गांगा बेटो सार बा निकामा। यहाँ चली बियाह शादी लेके जगह बा, चली घरे चली आहू कर देख लिया। बाप रे बाप लागत बियाह ना होई करे। बाक सरना लाग बाप तोरा चलते हम लागत जिंदगी में कुमारे रहे।